बताओ भगतां, थारे कांई पीड़ है? कांई बताऊं बापजी, पीड़ तो घणी मोटी है। हमें इण पीड़ ने आप हीज मेटो तो है बापजी, नीतर म्हे तो दुखी होयोड़ा हां। हमें तो नाक खुद ही धापगा बापजी, आपरी शरण आया हां। भगतां, पीड़ बताओ, पीड़ कांई है? बापजी, बेटो चाहिजे। हमें इण उम्र में बेटा हूं कांई कारी? अरे बापजी, म्हारे नी, म्हारे बेटा रे बेटो चाहिजे, म्हारे पोतो चाहिजे बापजी। ओ, थारे पोतो चाहिजे इयां? हां बापजी, म्हारे नैनके छोरा रे नाळो नाळ तीन छोरियां होई, हमें तीन तीन छोरियां रे एक भाई तो चाहिजे। भाई बिना तो ए बापड़ियां उघाड़ी छे। एक भाई हो जाई तो ए लाणे छोरियां ढकी जाई। हां, भगतां, जाओ, थारे नौवें महीने बेटो होई। पण बापजी, हमें तो तीजो महीनो हाले है बीनणी रे, 9 महीना हूं बेटो होई, जण कांई 12 महीना हूं होई टाबर?